गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहु आनि। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखान। सियावर रामचंद्र की जय। मेरे परम आराध्य भगवान श्री सीताराम जी के चरणों में सादर प्रणाम। अनंत बलवंत हनुमंतलाल जी के चरणों में सादर प्रणाम। भक्तिमयी, ममतामयी, दयामयी, करुणामयी माताओं, आपके चरणों में सादर प्रणाम। हमारे संत स्वरूप रस रसिक सभी श्रोता भाइयों, आप सबके चरणों में सादर प्रणाम। हमारे इस ग्राम के सभी देवी देवताओं को प्रणाम, हमारे आचार्य देव को प्रणाम, हमारे कुशल संचालक महोदय जी को सादर प्रणाम। मानस प्रतियोगिता के हमारे निर्णायक, हमारे गुरुजनों को सादर नमन प्रणाम। प्यारे प्यारे बच्चों, हम आप सब इस मानस मंच में विराजमान, आप सबके मया दुलार से सौभाग्य प्राप्त किए हैं। सज्जनों, रामचरित मानस का प्रतियोगिता आजकल हम सब चलन संचलन में देख रहे हैं। मैं आप सबको निवेदन करूं, प्रतियोगिता, गुरुजी, मेरे समझ से ऐसा लगता है कि प्रति व्यक्ति में रामचरित मानस गाने का, पढ़ने का, सुनने का योग्यता होना चाहिए। प्रतियोगिता, प्रति व्यक्ति में योग्यता होना चाहिए रामायण पढ़ने का, सुनने का, सुनाने का। यही प्रतियोगिता है। मंच में बैठे हैं उनके लिए कौन प्रथम, कौन द्वितीय, कौन तृतीय के प्रतियोगिता तो हमार सब एक, हम आप सबके लिए सम्मान के बात हे, लेकिन ओरिजिनल बात मोर मत से अनुसार प्रतियोगिता के मतलब प्रति व्यक्ति में योग्यता होना चाहिए। हर व्यक्ति के योग्यता रामचरित मानस पढ़ने का, रामचरित मानस के अनुसार चलने का होना चाहिए, तब प्रतियोगिता का अर्थ सार्थक होगा। और आज का प्रसंग बहुत ही सुंदर है। भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम आज अरण्य जंगल में माँ सबरी के आश्रम में पहुँचे हुए हैं। सबरी के अर्थ, सबर मने प्रतीक्षा, जाति से नहीं, सबर मने प्रतीक्षा। माँ सबरी कतेक दिन ले भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम के सबर करिस, प्रतीक्षा करिस कि आज आही राम, कल आही राम, परसों आही राम। हो सकथे मोर ले बड़े भक्त कोनो मिल गिस होही रस्ता म, तेखर सेती रुक गे राम। आज नहीं आही त कल जरूर आही। ये सबर, ये प्रतीक्षा करत माँ सबरी आज वो बेरा आ गय, भगवान पहुंच गय। तो आओ, यही प्रसंग में हम आप सब चर्चा करबो एक भजन के बाद। बोलिए रज रामचंद्र की जय।